तुंहिंजे नाले सां सुबुह जो सिजु उभिरे थो ऐं तुंहिंजी यादि सां शाम जो चंडु निकिरे थो। दिलि जी हर कुंडनि में तुंहिंजो ई अहसासु आहे। तूं परे हुजें बि त साथ जो अहसासु आहे। तुंहिंजी अखियुनि में ख़ामोशीअ जो समूंड आहे ऐं तुंहिंजी मुस्कुराहट में ख़ुशियुनि जो रंगु आहे। राति जी तन्हाई बि सुठी लॻे थी जॾहिं तुंहिंजी यादि दिलि में अची वञे थी। तूं ॻाल्हाईं थो त अल्फ़ाज़ गुल बणिजनि था ऐं तुंहिंजी ख़ामोशी बि दुआ बणिजी वञे थी। ज़िंदगीअ जा ॾुख बि हल्का लॻनि था जॾहिं तुंहिंजो नालो लबनि ते अचे थो। तूं मुंहिंजी ख़्वाबनि जो सचो जान आहीं ऐं मुंहिंजी दिलि जी सभ खां वॾी शान आहीं। वक़्तु बदिलिजी सघिजे थो पर प्यारु न मिटिबो। तुंहिंजो नालो मुंहिंजी साहनि सां गॾु रहंदो। मोहबत जो मतिलबु तूं आहीं। मोहबत जो मतिलबु तूं आहीं ऐं मुंहिंजी ज़िंदगीअ जो सुकून तूं आहीं। ऐं मुंहिंजी ज़िंदगीअ जो सुकून तूं आहीं।